अरे, फुसरा का रही? हांड़ी उठ, हांड़ी आ। जा, फुसरा का रही? फुसरा, फुसरा का रही जा, ये? आज तो मैं बहुत गुस्सा है मोए। कितनी खराब किस्मत है हमारी कि हमारे होते हुए भी हमारा आदमी सौतन ले आओ दूसरी। कितने मजबूर हैं, हम कछु कह भी नहीं सकते हैं। कि और सो मारत है हमें, तुम्हारे बाप मतई गरीब थे सो कर दओ ब्याह। हमें निभाउने तो है अब, जैसो नहीं तो तैसो निभाने तो पड़ई पड़ने। हमारे बाप मतई की इज्जत चली जाए, हमारे सास ससुर इतने अच्छे थे कि का बताएं। उनकी इज्जत चली जाए, कि वे तो चले गए हमौं छोड़ के, लेकिन फिर भी हम दोई कुल को नाव भी तो बचाउने। नहीं तो आदमी नाव तो धर्म होता ही तो कान लगा हमारे आदमी की बहुत हरामी है, ऐसो वैसो। लेकिन हम अपने घर आदमी की लाज ले बैठे, नहीं कब के चले गए होते घर छोड़ के। हम जैसी गरीब मोड़ी हों अपनाओ। दद्दा। हाँ बेटा। देख तो मैंने उ बंद किया, मैं वादा नहीं को बेटे। हाँ, वो बेटे, बेटा। कोराटे है पानी बस, उसको होगा, होगा। अब ना का बेटा, वो तो सबे भांति को होगा, वो भगवान का की को बस है। और सबई को होगा, तो मैं बताई कि ना जा है का जो कछु मिले सो दे आई सो है। हाँ, तो दादा, इनो तो हो ही हो जाए। दादा, इनो जा है का बिक बिलाक ना हो जा काऊ का तो। अहे बड़े दा। ठीक हो ये तो भाई। गोविंदा कहाँ कर रहा? बैठे हो? हाँ बेटा, तुम्हें बता दें, बैठे हैं। हैं वो भैया, ते तो गम खाओ, तसल्ली का देख तो कितनी अच्छी बहू है ये। देख तो कब देख तो कक्का अंसा कितनो साजो हाथो, लेकिन वे माई गए। अब ना लेकिन खाए, बहू तो बढ़िया बहू बाली बच्चा ले आए, भगवान ही कसम। ये तो मन चाचा का है। तुम्हारी की यार, देखो तो कत्ते के की क्या कहने लगे। देखो तो बेटा, वो डोकरा डोकज्जा हते बे का कत्ते के लायक, बहू हमारे साजी, हाँ, बहू है, साजी है, तुम्हें बता दें, इतनी बढ़िया है। लेकिन मरे आधा से रात में आज तक इतने दिन हो गए, तो मैं तो ऊको मोला नहीं देख पाओ, तुम्हें बता दें। रे कहना, मैं आदर्श न रे, गोड़े टोड़ा दाई के। अच्छे, वो बढ़िया काम कर, देखिए ना, भज्जा जो नहीं कर, बासो राम धीरे, आओ काम ही काम में चित्त लगाया, किताऊ ना काउलो बैठो, मैंने देख ला, आज लो, वो ना दिखाता कि तो अपने काम से मतलब कर, किताऊ लो नहीं बैठा। ये कहाँ कर जाते ना भाई, ये तो हमें दिखाते ही नहीं ना काम कर, तू के संग वो नहीं। रंदो, तुम्हारे इतना बड़े आ गए, आंगे आंगे बोलन लगे थे। आ तो पैक को भीतर सोने को बना देने उन्हें पीता है। अरे उन्हें का कन्या का को मतलब है। कहो तुम भी पी के देखो, सुरख के होता है सनू में, तुम्हें का पता? अब भाई जने नहीं पिया तो दारू, कौन साजी का होता है? यार, वो नियम से पी जा। कैसे नहीं हो साजी, तुम्हें है पता। सही बात है। पी के तो देखो, को स्वाद लो तुम। और मेरे, जा भाई, मैंने एक भज्जा ई की बात हुआ सुनी कि काहे वो कछु कर लिया जो है। तो जो पद्दो कैसो कर लिया हो, हमें तो मैंने तो समझ में नहीं आया। मैंने सुनी कि दूसरी बहू लेता जो देखो तो बाबू कितनी साजी है, का बेटा कर लिया होते, मैंने अंदर सनसनी सुनी। पूरे कौन बैठ के लेना कही? कौन ने कही तुमसे? कही कौन ने? हमें ना तो बताओ। देखो लो, जे कहो, तो समझा को चाहे हम मैं तो जे जगह के शांति से बताई, तो मैंने तू से भज्जा कही है, ऐसो कर लिया हो, सासू का नहीं कर लिया। बता भदो, हम ऊपर रीते कुका में पटक दे राम, नहीं तुम नाम बताओ हमें, कौन ने कही तुमसे? हम कर नहीं के दाऊ खुआ हुआ तो भोंकता ही है लगता। अपने तो जमाने को क्या कहते के दाऊ खुआ ना कज्जे मोय, मैंने बता दी। बहू का दुख है, भगवान की कसम। हम क्या पूरे गांव की मानवता गेजे? हाँ, जब बहू बहुत साजी है। है, ओए, सो पद्दो कर लो। बात दद्दा पूरे गांव की मानवता गेजे के देखो, ई गांव में जो का हो रहा। हाँ। तुम पहले हमें जो बताओ, कही कौन ने तुमसे, हमें जो बताओ पहले। अब की कौन बताओ, की कौन ने लेने, की कौन ने लेने? अरे तुम बताओ, कौन ने कही? वो कह रहे हैं, भज्जा वही के घर नहीं आओ, बढ़ जा तो अच्छी बात है ना, हम तो तुम्हारी से पूछ, सासू कर लिया हो कि नहीं कर लिया, तो जब बता दो, उसी बता दे। मैं पूछी बेटा के अगर कर लिया तो फिर उसको करने आए। हम कहाँ ठीक है ना, बाली बच्चा साजो है, हम वो तुम्हें बताए, गलत कहो तेने। हम अनवर से सलाह तो कह दो, क्या हो, मैं कर रहा है इंतजाम दूसरा। वही, नहीं तो हमारे हिसाब से तो वो बहू बहुत साजी है। जा मोए तो जो तो वैसे बिना कूद को पद्दो फांसे इतनी सही, इसने जा अब जाने कैसी करने भज्जा मोए। अबे अलग सा जो बाद में लगे ना। जौन में ले आओ। हाँ। हीरा है, बिल्कुल हीरा। का जाना हीरा है, देख लो, हीरा के चक्कर में। तो बताओ, की रे कहीं। तो ऐसे मुँह नहीं लगने, अब ना कहा करने पे तो अब तो अपनी बनाया जे अच्छी तरह से, जे दोई बनी आवे तो हम यहाँ शांति है। जे के काऊ घर जानी ना जा तो तनक हम यहाँ अच्छा लगे। आओ कक्का, तुमने राम जी क्या दई? हाँ, तुमने क्या दई इतनी? हाँ, बेच जा। अरे तो यार, सारी को साथी सबको है। गजबा छाती फूल गई, गजबा। आ गई तो वाजन दो। इतने दुनिया कहीं ऐसा रखियो कि जानी ना जाए। और जब दाऊ पीवे में तेरा कम कर ले, तेरा कम कर ले, दाऊ, तेरा कम कर ले। नहीं हो जा दाऊ, नहीं तो नहीं तो दो ही बिलो आ जाए, बे तुम्हें बता दे। हम चलत हैं, राम राम। राम राम। इधर बेटा ध्यान करिए मोई बात को। हाँ, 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 हाँ। हाँ, कैसे जानी ना जाए काऊ। हाँ, का क्या कहो तो क्या? देखो, उ लड़का का ट्रैक्टर। समझाया जो, वो बिलो ना जा, हमारा लायका, हम तो जाया, सो भी डुकरा डुकरा जा, दो ही गुजाएगा। वो जैसे तैसे जा बाबू साजी हती, वो उन्हें ऊपर दो धल्ला का जा दूसरी लेता। तो जब ही हमने कह है कि भज्जा, अच्छी तरह से चली तो एक तो दाऊ तो पिए जो ज्यादा। अच्छा। और दाऊ पिए में को टुन्न पे आ गई हुए। अभी की बंद कैसे होत या कम कर ले तो समझ में दो ही नहीं था तो हमें दाऊ कौन सा जिया होत। और का हम तो कान नहीं लगा तो आदमी। हाँ। कि दारू पिए से ज्ञान बढ़त है, माल घटे कुछ अंदर का। खांसत खांसत आंत फटे, मुँह लगे बंद ऐसा। अब इनको बंद आई से तो लगन लगो। हाँ, लगन लगो। हमें गए आदमी। वो जो बढ़ाना देवे दाऊ तो फिर वो बिलो जाए कि दो ही बंगे बाय बात हो जाए, घर को हो ही जाने। भाई, कहाँ गई है? बाबू, रजनी, हेलो, कहाँ हो तुम? रजनी, रजनी, किते हो? कहीं ते कहाँ गई है? कहीं मर गई का? अब नहीं सुन रही, कहाँ गई क्या? कहीं कहाँ गई? कहीं नहीं सुन पड़ रही। हाँ, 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 आ रहे। कोई कर रही ते रे, कहाँ गई? आ रहे, आ रहे। कोई, वो नहीं सुन पड़ रही। अबे हम कुत्ता भोंक रहे हैं, कुत्ता। Oh no! अबे रजनी, कहाँ गई? रोटी वोटी खाई के नहीं तेने? हाँ, नहीं बे। रजनी, बाबू, कन्हैया। कौन है वह? हमें नहीं है पता, पर कहाँ चली गई। Oh no! कौन चली गई? हमें नहीं है पता, हमें बता नहीं गई। ए, रोक नहीं पाई मैं। हमने उसे कही थी बकाती हमें घूमने जाने। कौन है इसे? वो घर में क्या कमी है जो तेने बाहर पहुंचाओगे, हैं? ते जो ही सोचती ना कि मैं भाग जाई घर से। ते घर में देख, तो सामान का का धो। हम जानत हैं वो तन की ढंग। Oh, no! सामान देख, ले गई हुज्जे बा, हम जानत हैं, सब ले गई हुज्जे बा से। देख, ते अपनी पेटी देख, ते पेटी देख अपनी। मैं, अब मान लो इन्हें। भाग गई बात, दे गई चकमा। Oh no! बाया बत के तो मैं ले आओ तू, मना पठा के ले आओ तू। भगा दे, भगा दे इन्हें, भगा दे। हमारे सोने के कड़ा चांदी की पायलें नहीं आऊँ मैं। Oh no! हमारी चार दुतियाँ। और तुम्हारी चैन बाजन सोने की बनवाई थी, बा नहीं है। कोई तेरे सब देखत रही चाहिए, वो भगा जाते हैं। हम कितनी मेहनत से ले आते उके लाने। सोचते ना कछु हमारे बारे में। ते का सोचत कि घर में हमारी राज रहावे। हम कछु ना खा पी पावे हैं। हम दाई दाई खाता में, हम कहूँ पनीर ना खावे। ते का सोचत ना, तो हम तेने हमें सुख से जियन ना तेने। तेने जियन ना सुख से। जितना है तेरा ही घर में, ऊ दिना से मोए सुख चैन मोए सब चले गए। देवता उके हम कहाँ से ले आए ढूंढ के? कहाँ से ले आए हम उके ढूंढ के? लग रही तो, लग रही तो है, तो लग रही तो है, लग रही तो है। आई, तेने कछु सोची हो? तेने सोची हमारे बारे में कछु? जो तेने उके ऐसे छोड़ दा तेने उके लाने। हम जब से मारी तो खाए तुम्हारी। हम उससे प्यार करते, हमारी बातों को आई है। ते हट जा, ते हमारे घर से, हमें नहीं लागते तू। ओह नो! भगा जा तेने उके। फुसा कर रही। पानी उठ के, पानी आओ। चल, फुसा कर रही। फुसा कर रही जाए। आज तो मैं बहुत गुस्सा है मोए। आज तेरे मोए इतनी गुस्सा है, इतनी गुस्सा है कि राम जी तो यार कटमा कह रहे मैं तो कटमा। आज मोए जो लग रहा। कई उल्लू वाली, गाँव के तमाशा देख है, हल्ला ना कर। चुप बैठी है, मुँह से आवाज ना निकाल अब। ओह नो! पता रोटी वोटी बनाई क्या, बना बनाई? बन गई रोटी। बन गई? हाँ तो बस, अब कौन तो मुँह से आवाज ना निकाला जाए, मैंने बता दी। ओह नो! नहीं तो दाई, दाई तो कट गया कह दो मैं। अबे कौन सा टोल ले? हमारी किस्मत कितने फूट वे गई। भगवान बाप मताई ने कैसी जगह में पटक दओ। हमारी किस्मत पूरी, अब हम कहाँ जाएं? ऐसे भगाउत हमें मारत कूटत कब लो ने सहने। अब बस चली गई जो सब लेके, सो हम का करें? हमें तो ले आए थे ऐसी मोड़ियाँ। वो इतनी दारू पिए, मना करा सो मानत नहीं है। कछु हो जाए सुबह, हम किते जाएं, कोऊ नहीं है हमारा उनके अलावा। कोऊ नहीं है सुखा भाई, भैया तो है माँ। फोन लगा के कह दे तो मैं लेवा जा। कितने जो नंबर लो डिलीट हो गओ का। लग गओ। हेलो। हाँ। कहाँ भैया? का होगा बिन्नू? तुम्हारे जीजा जी ने हमें मारो। कह रो है बिन्नू, बता दो, हो का गा, तो कह रो है। हमें लेवा जा, हमें घर में नहीं रहने। बड़ा का होगा ऐसो, का मारा बजा दे? दूसरी कोनो मोड़िया लेवा ले आए थे और बा मोड़ी पाले आने लेके भाग गई, पूरा सूटकेस खाली करके। सुनने हमें एन मारू, आज मारू, ये तो जब से ब्याह हुआ मारे ही खा रहे हैं। अरे, सो तो बा लेके भागी, सो तुम्हें काहे पे मारू? कहते ने उकी देखभाल नहीं करी है। अच्छा, उकी देखभाल तुम्हें यहाँ करने थी? हाँ, चल नहीं आ जा भैया, हमें लेवा जा। चल तो आउत हूँ, मैं आउत हूँ, रुक जा, रुक जा, मैं आउत हूँ, तो ना पैक हो गए। आओ। ठीक है। अब भैया, आज हमें चलो जाना, अपनी राह नहीं घर में। काए? आ तो गओ मैं, अब वो देखो हुज्जे के ना हुज्जे, उने मोई बेन खामा। साए, आज देख मैं तो कुछ नहीं दिया, तो मैं कित्तो तैने घी दूध खाओ, जू से ज्यादा मैंने मोए का खाओ। रुक जा, अब बताऊँ तुम्हें, तेरे माऊ कैसे मोई बेन खा। का होगा बिन्नू? बिन्नू। भैया तुम आ गए? आ गए बिन्नू, ठीक हो? काहे रोई थी तुम? तुम जो सोचो कि हम जब से ही घर में ब्याह हो के आए, जब से हम टोकता ही है, हमें सब पता कहाँ लिए थे बिल्कुल। और दूसरी मोड़ी लेवा ले आ गए। किते गई वो मोड़ी, किते गई? ते मोड़ी को ना बता दे, मुआ है किते? मैं भाग गई, क्या हुआ पता नहीं है, संगे भी पायल ले गई जो बाई ने हमें दई थी। हाँ। और वो मम्मी की आखिरी निशानी बस इन्हें जो चेन दई थी, बा ले गई। कहाँ वो, किते मैं आज जाते बताऊँ को मोट उन्ने हुआ? पतो नहीं है, भीतर धरे हुइएं कि हम पी के आए थे, का लुढ़कत चले आए थे। इनजो दाऊ खुआ होके देख तो मारा, इनजो कमावे को ना थमावे को। हमें इतनो मारो, देखो जी। देख तो है कैसी सुखा दी मुई बेन का, देख तो है। गओ किते है तो बताओ को बता, गओ किते है वो? भीतर पड़ो। भीतर पड़ो? देखत मैं हुए, अब ते मोंग जा, तो चल ले मोए संगे के ना जे। अरे जाने हम नहीं रहने मुई घरे। दूसरी लिया, जब मारत तो कूटत तो मैं नहीं से कछु नहीं कही। अब जो दूसरी लिया, अब हम ईके संगे नहीं रहने। नहीं रहने तो? हाँ। तो घर चले ते हमारे संगे। चल रहे हैं। वो कुछ नहीं है पा अपन दो जने, वो है किते तुम जो बताओ। भीतर पड़ो। भीतर सो रहो? हाँ। चलो तो अपन दो जने, चलो ऊके पीटे। देख लो बुलाओ। का रे गोविंद? तो बाबा। किधर चलो? नहीं जाने, हम नहीं जाने ही लो। अरे, अरे, का रे सरवा के थिएटर हो दाऊ पी के? ते बेनन खा मार रहा हमारी, ओए थिएटर, हैं? तू ठीक है क्या? ओए, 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 हैं? ते काय ऐसी साइड ले ली की? ऐसे नहीं मार भैया। काय ना मार, पहले जो बता। ऐसे ही। काय रे दाऊ पी पी के बेन का काय मारा, पहले जा बता। तने देख ये सोफा का धरो। देख ये। ते कोई मोए कोई समझत के, तो ये छाती हुज्जे तो ते छाती अड़ा दे। तुम काय वैसे क्यों मार डाला बेन का? हम मोए तो कल हमारी लुगाई। तो काय बेच दई मैंने? हाँ, बेच दई। का तो रुपया गिनवा बता। वही सास के तक पाँच छुए नहीं है, इतने मुँह कड़वा आने लगो काय? काय तो बेन का मार तो काका है। ऐसे उठवा दे। हाँ, क्या दिखा दे? ओ भाई हो रहा हूँ। हाँ, ना, ना, उठवा दे तो। मो। हाँ तो। तुम इतनी औकात है। अरे, औकात तो उठवा दे। समझा नहीं, समझा नहीं, तो दोनों जन की मेरे को चटनी। नहीं, चल, तो चल रही संगे के नहीं, चल रही कहते इको साइड ले आई। चल रहे हैं हम। चल रहे हैं। चल छोड़। तो मोबाइल हाथ उठाने लगो जो। हाँ, लुआ के, अब ना आ जाइए। तो लुआ के जाओ। हाँ, लुआ के। ते। हाँ। का कर लेते बता? ते बैठ जा, भीतर बैठ जा। अब मैंने बैठ जा, का भीतर बैठ जा, का बैठा है भीतर, हमें लुआ के जाने। बैठ जा। अल्लाह। ए, ना है, अब हमारी बहन है। ए, ना हो, छोड़। ये छोड़ यार, मैं देखेगा मैं तो। हम देखेगा बे। ए, ते ज्यादा ना कहे, छोड़। ते भी वो बनना हुज्जे। काहे दाऊ पिए ते बहन का मार तो हमें लुआ के जाने। ते साय की जगह साय की औकात में रख जे, आगे ना बढ़िए। क्या तो ते ढंग से रख जे, साय हम ते ये लपाटा में उते ढोरे थे। एक में मेरे को लामी बाहर फेंक जे। ते बाहर, ते घर से बाहर निकल जे सीधा। माँ के बता दे। देख ले बहन। ते माँ के बता। माँ ये मोए हाथ से जो ध्यान रख। ते माँ के बता, मैं देखत थे। ए राम भाई वो। ते माँ के बता। अब आना रे जी, हमारे। देख, भीतर बैठ जा। ये कौन सा टोला वाला की दाई नहीं था? राम देवर का, मैं कज्जात के मैं। देख, गाई गाई ना लग जे, गाई गाई ना कर जे हमारे सामने। ते का कहे से, मो का कहते? तो का कह सकते, पिए तो दाऊ, एक तो हाथ को नहीं, एक में तो धुआं चढ़ जाने। ते देख, है वो बा बोल रहा। वो बा बोले ना आई तो सब का कहे बता। ते देख, अपने घर चलो जा आराम से। निकल इधर से। तो मैं जाऊँ, तुझे लुआ के जाऊँ? नहीं लुआ जा सका, जा ना। कहाँ नहीं लुआ जा सका, पहले जा बता, तुझे पैसा गिनवाएगा हमने? हमने, तेने कहाँ गिनवा नहीं है? कौन से पैसा गिनवा है? पर तेने वो दाते मैंने 2 लाख रुपया पक्के आदमी। अच्छा, अच्छा, तेने दे, तेने दे। है भी छोड़, है भी छोड़। अरे छोड़, तो दाऊ पी ले, तुझे लुआई दाग ले। हमें तो 4 लाख ले। हम रखना। जगह चाहने है उसे सुनो। जगह? आओ। हट जा। तू एकदम कांप मैं दाऊ। छोड़ दे इसे। देख, मैंने बता दूं। ते को आ जा। जा। भाग जा तू, हम क्या दूर भाग जा। चल देख। हम क्या दूर? चल देख, भाग। हम क्या देख ले बे। कौन सी कुचा दे जो बहुत भयंकर कुचा दे। जो बहुत भयंकर कुचा दे हम के। देख। वे लुआ किते जा, भीतर किते लुआ जा। भीतर, भीतर का कर? चल भाग लो। अरे क्या भाग मा हा? आजा मैं निकल। जा रहे हैं। बस। ये भाग जाए। हम नहीं मार रहा। इधर भीतर है। इधर ही बैठ। इधर ही बैठ। चल अब। चला सूटकेस उठा के। छोड़, छोड़। छोड़ रे। छोड़, छोड़, हमें छोड़। छोड़ पहले ने, हैं? बांध के डाल, अति। ये बांधे के डालने, इन्हें बहुत अति कर दी, अब इन्हें बहुत ज्यादा ही अति कर दी। वो बांधे हमें। हम बांधे रे, हम तो, हम बांधे। जा, हट। मच्छर कैसी शकल को तैयार मत। है जैसी शकल, का रे? सब भीतर जा। ए, तेन आया, चल ये पकड़। बेन रोक दे। चल। तो भीतर जाए। इधर बाहर कहीं। इधर साई को पाँव पकड़। ए, देखे। पाँव पकड़। कोई पाँव पकड़ के। पाप लगे, पाप लगे तो हम ये पाप का हमें पुण्य कमाउने। और ये जोड़ा लिया बेन से। छोड़, जाओ, काहे करे जा बताओ। ते ना जाऊंगे अब। ते अब बता तो इज्जत कैसी हुई बोले जाओ। ते अकेला जा तो। अकेला काहे नहीं, जब ते हमारी बेन खां मार रहा, काहे तो हमें ते कैसे छोड़ दें? पकड़ बेन, ते पकड़ के, पकड़ के, पाँव पकड़ के। यार, तू देख अब मैं भी सपोर्ट मिला। अब मैं देखा, रुक जा। राम भी, मैं बताऊं तुम्हारे के नाम बागत को, तो एक हाथ दाना में पकड़ लियो। ये दाना में ते का नंगा तू लेगा नहीं, तू बच्चा का उठाएंगे। मैं अच्छी मान जा। बेटा। मैं आए नहीं। नहीं पाएंगे। छोड़ दे, छोड़ दे। अब हाथ ले आई के हाथ बंद है। लिया हाथ। भगवान के हाथ। तो बेन से इसमें बहुत हाथ चले गई बेन। अब देख तो मजा हम देखें। कहीं ते हमारी लोग आई जाके की जाए। हैं? तो एक और बेचा खाई तो है, ये का? चलो, चलो जी। चलो, राजू बे भैया। आ जाना। वो रास्ता है, भगत। भगत, राय। भगत, राय। चल बे। अरे सास, ते जितना मिल जा जिम में, मैं उतना बताओ, तो ला, मैं बताओ, तो एक है तो हम आए। छोड़ दे। मार मार के सुखा लगूं, चलो। लो, पकड़ जा।